का होइस गिरधारी? बाबू ह पसंद करिस कि नहीं करिस? पसंद कर डरे हे। ओहा तो अभी ले दीवाना बन गे हे, मस्ताना बन गे हे। तो मेरे साथ शादी करने का मन है आपका? हाँ, हाँ, बिल्कुल कर लेंगे। पवन चले मोला लागे, आगे हवस भागे भागे। त सामने वाला बता देना रे भाई, 2 रुपया बचे हे, काम के बात ला सटा सट कर अउ खत्म कर। अरे, तोर भौजी ल लगाना हे रे। हाँ, तब तो 2 रुपया में काम नहीं बने भाई, 20 रुपया में बनही कम से कम। लागे रे, लागे रे, लागे रे, लागे रे, लागे रे गोरिया। वाह, ते काबर रिचार्ज करा देस जी? त का होगे त? जब तैं हा मोर जिंदगी म लाइफ टाइम रिचार्ज करा दे हस, त का मैं तोर मोबाइल में 50 रुपया के रिचार्ज नहीं करा सकंव? मन झूमे, तन झूमे, बहे रे पुरवाई, कोयली गीत सुनावत हावय, गूंजे रे अमराई। बहुत जल्दी अपन बेटी के रिश्ता के तैयारी कर डालेस इतवारी, मोर ले बिना पूछे। सुनो जी, ओ मैडम, हमरो डाहर थोड़ा किरपा ल बरसा देतेव का? भौजी के सहेली कलिंदर के चानी, भौजी के सहेली कलिंदर के चानी। एक नंबर जींस, एक नंबर शर्ट अउ करिया चश्मा। देख तो दीदी, जीजा एकदम हीरो टाइप दिखत हे। भाटो दिखे राजा सही, दीदी दिखे रानी, काखरो नजर झन लागे बने जिनगानी। राम सीता के जोड़ी लागत सुहानी रे, ये भाटो ह लागे हमर हीरो जानी। ए काजल, शिवरीनारायण जाबे? हाँ, चल देबो। अब काबर नहीं जाबो यार? कोन कोन जाथे? हमन सब झन। अउ तोर जीजा घलो। अरे वाह, ओ माय गॉड। दूनों समधी संग मा हे, शिवरीनारायण जावत हे। एक ह गाड़ी चलावत हे, दूसर ह रस्ता बतावत हे। सजना है मुझे चंदवा के लिए, सजना है मुझे बटुआ के लिए। सबरी माता जोहारो, मैं तोला माथ नवावों। क्षमा चाहता हूँ साढ़ू जी, मोला ये बिहाव के विरोध करना पड़त हे। हकीकत अउ सपना में बहुत अंतर रथे। जब जिंदगी के सच्चाई सामने आथे, त हर सपना चूर-चूर हो जथे। ये मोर सपना नहीं है खिलेश, मोर हकीकत है। मैं तोर बर कुछ भी कर सकता हूँ।